ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते। ॐ नमः सूराय शान्ताय सर्वरोगविनाशिने आयुरारोग्यं ऐश्वर्यं देहि देव जगत्पते।
নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওং নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওং নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওং নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওং নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওং নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। ওং নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে। নমঃ শূরায় শান্তায় সর্বরোগ বিনাশিনে আয়ুরারোগ্যম ঐশ্বর্যম দেহি দেব জগৎপতে।